presents Dev Music. अरे भाई सतगुरु पारस ये खाण है रे जी। थोड़ा हाई करो भाई। ये लोहा जुग संसारा, अरे सतगुरु पारसी ये खाण है रे जी। हे लोहा जुग संसारा, हरी रति एक पारसी, ई संग रमे रे जी। एक कंसन होवे तन सारा, हे रति एक पारस संग रमे ओ जी। ये हो। देखिए, ये गुरु महाराज का दरबार है। एक बार उठाएं दोनों हाथ और जय जयकार करें मेरे गुरु महाराज का। बोलो महावीरपुरी जी महाराज की। ये भाई सतगुरु पारस ये खाण है रे जी। ये लोहा जुग संसारा, ये टुकी एक पारस संग रमे ओ जी। ये कंसन होवे तन सारा, हे रति एक पारस, ये संग रमे ओ जी। ये कंसन होवे तन सारा, हे एड़ो सतवादी मारो, ये सांवरो रे जी। हे उपजे ब्रह्म विचारा, एड़ो सतवादी मारो, अरे सांवरो रे जी। हे उपजे ब्रह्म विचारा, अरे सतगुरु साहिब दोनों एक है रे जी। पधारो सा पधारो। हेलो। हे जी, ए दाता थोरा शब्दों में मारो ये मन बस्यो रे जी। हे ऊंडा नीर अथागा, अरे थारा शब्दों में मारो ये मन बस्यो रे जी। ये ऊंडा नीर अथागा, अरे डुबकी लगावूं गुरु रे, ये नाम री ओ जी। ए हो जे लावूं तन सारा, अरे डुबकी लगावूं गुरु रे, अरे नाम री ओ जी। ए हो जे लावूं तन सारा, अरे एड़ो सतवादी मारो सांवरो रे जी। जो दाता। पूज्य डूंगरपुरी जी बापजी। बाड़मेर जिला राजस्थान रे माय, बाड़मेर जिला रे माय, चौहटन मठ रे माय पूज्य डूंगरपुरी जी बापजी अवतरित विया, अवतार वियो। अरे! आदि भारत रे माय। हाँ। संतों री सिमरण रे माय, भक्ति रे माय, ध्यान रे माय, योग रे माय, सिद्धि रे माय, बापजी रो बहुत ऊंचो नाम वियो। अरे! भारत रा संत बतावे, कवि बतावे, या थोड़ा ध्यान दीजिए भाई, क्योंकि संत बिराजिया, म्हारी कोशिश है कि मैं बिल्कुल मर्यादित एक दो वाणी आपरे बीच में प्रस्तुत करूं। अरे! हमारे बहुत सारे भजन गायक, गुणीजन, गुरुमुखी, सत्संगी बैठे हैं, ज्यादा समय नहीं लूं मैं आपरो। अबे पूज्य डूंगरपुरी जी बापजी कवि बतावे के जिण टेम रा डूंगरपुरी जी बापजी रे नित्य नेम तो। अरे। और नित रो नेम केवल पांच वाणी करवा रो। खमा। चार वाणी करता और पांचवी वाणी रे माय पूज्य डूंगरपुरी जी बापजी रो आसण 1.25 हाथ अधर वे जातो जमीन हूं। अरे खमा। जमीन हूं 1.25 हाथ अधर वेतो। अरे। उण समय जिण प्रकार हूं बाड़मेर, कच्छ, काठियावाड़ रे माय जैसल धाड़वी नाम रो डाकू है। अरे। उणी प्रकार अपणे मारवाड़ रे माय मुस्लिम संप्रदाय रे माय एक शेख फरीद नाम रो डाकू है। अबे वो शेख फरीद मन रे माय एड़ो विचार करियो रे, मारे गरु धारण करणा है। अगर एड़ा कोई संत मिले तो उण संतों री चरण में मैं जाऊं और मैं गुरु महाराज धारण करूं। पूज्य डूंगरपुरी जी रो नाम बापजी शेख फरीद रे कान में आयो। शेख फरीदे आपरे घरे गुरु महाराज ने वायक भेजिया, सत्संग राखी और पूज्य डूंगरपुरी जी बापजी आया। उण समय उण संतों रा शब्द सुणिया रे बाद रे माय वो शेख फरीद आपरा गुरु महाराज ने केवा लागो के हे दाता, थोरा शब्दों में मारो मन बस्यो, ऊंडा नीर अथागा। अरे डुबकी लगाऊं गुरु रे नाम री और होजे लावूं तंत सारा। सारा। अरे ऐसो सतवादी मारो सांवरो, उपजे ब्रह्म विचारा। अरे। और सतगुरु साहेब दोनों एक है। अरे। उण समय पूज्य डूंगरपुरी जी बापजी कह रे, भाई, तू तो डाकू है और मैं थने डाकू ने चेलो बणावूं, कण टेम रा तू मने मारे। अरे। मारा झोली झंडी लेन जातो रे। पण उण समय शेख फरीद आपरा गुरु महाराज ने कहे, हे दाता, हे दाता, शब्दों रा सौदागरी रे जी। ओ हीरा हीरा गुण भरेला, शब्दों रा सौदागरी रे जी। ओ हीरा हीरा गुण भरेला, अरे संत मिले तो उणरा सौदा करे रे जी। हेलो भैया, हेलो। हे मूंगा मोल बिकेला, संत मिले तो उणरा सौदा करे रे जी। जियो दाता। जियो दाता। जय गुरुदेव। हे, अरे सीप समद में होत है रे जी। ये समद और पहले रे, ये सीप समद में होत है रे जी। ए समद और पहले रे, अरे बूंद पड़े असी मोनरी रे जी। ए शोभा समदरिया ने देवे, पण एड़ो सतवादी मारो सांवरो रे जी। जियो बापू। धर्म झेलियो रे जी। ए उतरे भव जल पार, ए सतिये सत धर्म झेलियो रे जी। उतरे भव जल पार, अरे शेख फरीद जी री बीनती ओ जी। ए जुग जुग दास तुम्हारा, अरे शेख फरीद सा री बीनती ओ जी। ए जुग जुग दास तुम्हारा, अरे एड़ो सतवादी मारो, ए सायबो रे जी। ओम नमो नारायण। बोलो महावीरपुरी जी महाराज की। जो मंगल सिंह जी हो। हेलो। और उणने बाद में शेख फरीद जी गुरु महाराज रा चरणों रे मांय गया, गुरु महाराज रा शब्द ने झेलिया। देखिए, मैं एक दो वाणी संतों के साथ में, वाह रे मेरे बाल गोपाल भाई, एक बार थोड़ा जयकार करें, बोलो महावीरपुरी जी महाराज की। ये देखिए, भेख लेना एक मर्दों का काम है। भक्ति खोंडा री धार नहीं, कायर रो काम, भक्ति शूरा री।